जोहार संगी बगर। नीम एकासे रअदर, एन घोखदन कि नीम होरमर कोड़ेम रअदर होते। गिचा नाम इन्ना अध्याय 6 एरोत नन्तउद की कारक। कारक कै प्रकार की मनी, नन्तउद कै प्रकार की मनी हुरमी एरोत इन्ना कुँड़ुख़ भाखा ती। तो जितना नीम रअदर होरमर वीडियो फटाफट शेयर नना चिआ, लाइक नना चिआ। जितना भी क्षेत्रीय कार्यकर्ता या तो झारखंड पुलिस उत्पाद सिपाही ने ही, नेकिम भी होचकादर क्षेत्रीय भाषा लैंग्वेज पेपर होचकादर तो अबड़ा गे होरमर गे इम्पोर्टेंट मन्ने वाली रई। इदिन होरमर पेन कॉपी होआ की ओक्का कला और होरमर लिखते कालके। इदिन अक्कुन थ्योरी पूरा नन्तआ चादन, इसके बाद फिर क्वेश्चन इदिन नन्तओन चादन बराबर। तो वीडियो नीम शेयर नना और आदिवासी tribal education YouTube channel subscribe नना की जुड़रआ कला और बेल आइकन भी दबआ चिआ। तो इचा फटाफट एक बार शेयर नना चिआ, होरमर दे, छोटे बड़े भाई दे, होरमर दे एक बार शेयर नना चिआ। और आदिवासी tribal education YouTube channel subscribe नना की बेल आइकन दबआ चिआ। तो गिचा एरदत, क्लास एरदत, नन्तउद यानी कि कारक। नन्तउद यानी कि कारक, एकर नन्तउद एरदत का किसिम की मनी, एकाने मनी एरदत गिचा। जोंक बक इन्ने रई। जोंक बक इन्ने रई। एरा। जोंक बक इन्ने रई। एकदा तंगदा ती इजआ दरा इन्द्रिइम हूँ नना पुल्ली। पहें नन्तउद अरा नन्तउ ही मझी नू बरअर बकपुन पक्ता ननी चिई अरा अदिनी नन्तउद हूँ ठौकुम दहदर मनी काली। एकासे का एरदत इदिन मानी रई। कुछ शब्द ऐसे हैं कि वाक्य में प्रयुक्त शब्द आपस में संबंध होते हैं। असंबंध होने पर उनका अर्थ है उलझ कर रह जाएगा अथवा वे निरर्थक हो जाएंगे, लेकिन कारक और क्रम के बीच आकर वाक्य में परिवर्तन हो जाता है। इसी सार्थकता को लाने के लिए संबंध को बतलाने का काम कारक करते हैं। तो इचा नाम आगे एरदत, एकासे का एरदत आगे रई, आगे इसन रई, इसन रई, आगे रई, एकासे का मने, एकासे का गे, नू, ना, सिन, रिन, मइय्याँ, नू, ती, गही, गही। और नन्तउद गही साय मुठन मनी, नन्तउद गही कै मुठन मनी, साय मुठन मनी, यानी कि सात भेद मनी नन्तउद गही। एरदत सात भेद एन्देर रई, इचा एरदत, पहला रई मनतउद नन्तउद क्रम कारक, और अदिगे नन्तउद संप्रदाय कारक, और अदिनू नन्तउद अधिकरण कारक, अदि ती नन्तउद अपादान कारक, अदि ही नन्तउद संबंध कारक, अदि गने नन्तउद माने कि संबोधन कारक, अदि तरु नन्तउद यानी कि करण कारक। एरा नन्तउ गही कै भेद रई? सात भेद रई, यानी कि साय मुठन रई। एरा इसन रई, हुरमी इसन रई, होरमा कॉपी नू लिखते नना कला, कॉपी नू लिखते नोट नन्ते कला। बहुत मिनी क्वेश्चन संगी बगरो, यति बरओ कारक ती। नन्तउद ती कुँड़ुख़ क्षेत्रीय भाखा ने होचकादर। बढ़िया से एरा हो जा और समझरआ और कॉपी नोट नन्ते कला। आगे एरदत, कुँड़ुख़ कत्था नू नन्तउद गही चिन्हा, यानी कि कुँड़ुख़ कत्था नू नन्तउद नू एका एका चिन्हा लग्गी, आद हूँ चिचका गे एन्देर चिन्हा लग्गी एरदत। एरदत इसन, पहला रई, ईद हूँ सात चिन्हा मनी। मनतउद नन्तउद यानी कि इया मनो कालो एन नन, एन ना। अदिगे नन्तउद इया मनो कालो गे खतरी, और अदि नू नन्तउद इया मनो कालो गुसन नू हेद्दे। अदि ती नन्तउद इया मनो कालो ती तू ते तुरु। अदि ही नन्तउद इया मनो कालो एम गही एंग, नम्है, तम्है, घी, ही। अदि गने नन्तउद इया मनो कालो ई आदि मइय्याँ, औंगे, संगे नू। अदि तुरु नन्तउद इया रई, ती तुरु रई। और आगे एरदत इन्दा मनतउद ही, नन्तउद ही कै भेद रई? सात भेद रई। तो पहला एरदत मनतउद नन्तउद भेद रई, नन्तउद नन्तउद, मनतउद नन्तउद इया रई, एन्दरा मनी काली इया रई, इचा इया एरदत, इया रई, मनतउद नन्तउद यानी कि क्रम कारक। बकपुन नू एका इया नन्ना मलता ननु गही नलख एका इया मनी अदिन मनतउ अम्बनर, अरा आद नन्तउ ही उल्लम मनी। इसन एरा बआ लगी कि बकपुन नू एका इया नन्ना मलता ननु गही नलख एका इया मनी अदिन मनतउ अम्बनर, मनतउद अम्बनर, अरा आद नन्तउद ही उल्ला मनी। यानी कि वाक्य में जिस प्रक्रिया या कार्य का फल पड़े, उसे कर्म कारक कहते हैं। यानी के, को, के, को, और आगे एरदत। केको ती आगे एरदत अब। केको एकासे, एकासे का एरदत हिया। वीडियो लाइक, सब्सक्राइब, शेयर नना चिआ संगी बगरो। वीडियो एकाने लग्गा लगी, कोड़े लग्गा लगी, कोड़े मल लग्गा लगी, फिर भी दव लग्गा लगी, मल दव लग्गा लगी, हुरमी कोड़े नना की तेंगा। यहाँ पढ़ताना सही, सही पढ़ताना की, सही, सही से निमन पढ़तालदन की मा। हुरमी शेयर नना चिआ, कमेंट नना, और आदिवासी tribal education YouTube channel subscribe नना की बेल आइकन दबआ चिआ। तो बिचा एरदत एकासे, इया रई एकासे, इया रई एकासे नू एरदत, एन इंगियो मेखन, एन इंगियोन, एन इंगियोन मेखन, मेखन, यानी कि एन आयोन मेखन, इंगियोन मेखन, और इसन आस नेर्रन ईरियस, आस नेर्रन ईरियस, और इसन रई एन करमासिन मेंजकन। मेंजकन। और इसन रई सोमरा, एन हिंदी का रूप आनगी, सोमरा ने मंगरा को देखा था। इदी कुँड़ुख़ रई मनो कालो सोमरस मंगरासिन ईरका रहचस। ईरका रहचस। और आंगे अदी ती और दूसरा एरदत। दूसरा एरदत। दूसरा इसन रई। दूसरा इसन रई। अदिगे नन्तउद। अदिगे, अदिगे नन्तउद। अदिगे नन्तउद यानी कि संप्रदाय कारक। एका बक्ती नना गे, अरे, एका बक्ती नेगा गे नलख मनी आद अख़तारई अदिन अदिगे नन्तउद बअनर। एकासे का इसन रई, एकासे एरदत, ओय गे भुसउ चिआ, ओय मने अड्डो गे, अड्डो गे भुसउ चिआ, एन निंगा पुथी खिंदकन, एन निंगा गे पुथी खिंदकन, यानी कि एन निंगा गे किताब हिंदकन। और इसन रई, आगे रई, एन घोड़ो गे भूसी चुनी चिच्चकन, यानी कि एन घोड़ो गे भूसी चुनी चिच्चकन की। और आगे इसन रई, आगे इसन रई, वह, हिंदी करू बाचका रई, वह दोनों के लिए आया था। इदी कुँड़ुख़ एन्देर बअनर, आस एंड़ उल्ला खतरी बरचका रअस। उल्ला खतरी बरचका रअस, बरचका रअस। इबड़ा बकपुन नू ओय गे, निंगा गे अरा घोड़ो गे नलख मना लगी। आद, थोड़ा सा, आद मना लगी संगी बगर हो। इसन रई, इबड़ा बकपुन नू ओय गे, निंगा गे अरा घोड़ो गे नलख मना लगी। आद अख़तारई, अख़तारई औंगी इबड़ा बक अदिगे नन्तउद मंजा। तीसरा एरदत। तीसरा नू इसन नम्है रई, तीसरा नू रई अदि, अदि नू नन्तउद, यानी कि अधिकरण कारक। इधर अदि नन्तउद, अदि नू नन्तउद कारक, अधिकरण कारक नू एन्दरा मनी they एरदत। आ बक एकदा नलख ही थम्बा मनी, अदि नू नन्तउद बअनर। एकासे का, फिर से एरा, अदि नू नन्तउद मनी काली अधिकार कारण। आ बक एकदा नलख ही थम्बा मनी, अदि नू नन्तउद बअनर। एकासे का इसन रई, एकासे का एन राँची नू रअदन, एन राँची नू रअदन, और इसन आगे रई, एन एड़पा नू मंडी ओंडकन, एन एड़पा नू मंडी ओंडकन, और आगे रई इसन, और आगे इसन रई, आगे इसन रई, एन, और इसन आगे रई, एन, आस घोड़ो मइय्याँ अरगदस, और इसन रई, इसन एन ही रअना। इसन एन ही रअना राँची नू एड़पा नू अरा आस ही अरगना घोड़ो मइय्याँ मना लगी। औंगे इबड़ा अदि नू नन्तउद मंजा। इसन समझरकर, इसन एन ही रअना। इसन मंजा केरा एन ही रअना। और राँची नू एड़पा नू अरा आस ही अरगना घोड़ो मइय्याँ मना लगी। औंगे इबड़ा अदि नू नन्तउद मंजा। और आगे एरदत नम्है रई, आगे चौथा रई। चौथा नम्है इसन रई, अदि ती नन्तउद, यानी कि आपदान कारक। चौथा नू रई, अदि ती नन्तउद, यानी कि आपदान कारक इसन रई, एरा बआ लगी, बकपुन नू एकदा ती जुदा मन्ना, मन्ना मलता जोखा मना अख़तारई, अदिन अदि ती नन्तउद बअनर। बकपुन नू एकदा ती जुदा मन मलता जोखा मना अख़तारई, अदिन अदि ती नन्तउद बअनर। हिंदी नू एक बार हूँ बाचा समझे जाता ना। वाक्य में जिससे कोई वस्तु अलग हो उसे अपादान कारक कहते हैं। यानी से एकासे एरदत, एकासे इसन रई, एकासे इसन रई एरा, एकासे रई, पेड़ से आम गिरा, यानी कि मन ती टटखा खतरा। होरमी कुँड़ुख़ नू हूँ और हिंदी नू हूँ चिचकर, होरमर नीम समझरआ सकदर और अपना अपना टूड़आ सकदर मस्त से। और इसन आगे रई, लड़की पेड़ से गिर गई, यानी कि कुके मन ती खतरा केरा। और इसन रई, वह मुझसे बड़ा है, यानी कि आस एंग्है ती कोहाँ हिकदस। और आस हम कल से काम करेंगे, यानी कि हम नेला ती नलख ननुम, एम नेला ती नलख ननुम। और इसन ओन्टा मंजा केरा, चम्पस करमस ती हुमगर रअस, यानी कि इसन रई। और आगे एरदत वीडियो संगी बगरो नीम शेयर, लाइक नना चिआ और आदिवासी ट्राइबल एजुकेशन सब्सक्राइब नना की जुड़रआ काला। होरमी कि जितना भी क्षेत्रीय भाषा तैयारी मनी कुँड़ुख़ अबनी होचका होरमा इया क्षेत्रीय भाषा की तैयारी नन्तआना मनी। आंगेल नीम होरमर सब्सक्राइब नना की जुड़रआ काला आदिवासी ट्राइबल एजुकेशन चैनल। और आगे एरदत, आगे इसन रई, आगे इसन एरदत। इबड़ा बकपुन नू मन्ना ती टटखा गही जुदा मन, कुके मन ती जुदा मन। आस एंग्है ती कोहाँ रअस, एम नेला ती नलख तेंगा लगी, औंगे इबड़ा अदी ती नन्तु मंजा। इसन नन्तु मंजा। फिर पाँचवा एरदत। पाँचवा रई अदी ही, यानी अदी ही नन्तउद, यानी कि संबंध कारक, संबंध कारक। एका बक गही नता बकपुन ही नन्ना बक गने तेंगा तारई अदिन अदी ही नन्तउ बअनर। अदी ती नन्तउ एन्दरा बअनर, एका बक गही नन्ता बकपुन ही नन्ना बक गने तेंगा तारई अदिन अदी ही नन्तउद बअनर। और हिंदी में एक बार तेंगा चाहता हूँ, बअनर, जिस शब्द के साथ संबंध वाक्य का बोध अन्य शब्दों के साथ होता है, उसे संबंध कारक कहते हैं। एकासे कइसन रई, का, के, की, और फिर और किय्या रई एकासे का, और इसन किय्या रई एकासे का, एकासे का, यह हमारा घर है, यानी कि ईद एम्है एड़पा तली। और इसन उसकी गाड़ी बिगड़ गई, यानी कि आस गही गाड़ी बिगड़ारा केरा। और इसन किसकी बकरी है, यानी कि नेखा एड़ा तली। और इसन उसके साथ जाओ, यानी कि आस संगे कला। यह सोमरा का पुस्तक, यानी कि ईद सोमरस गही पुथी हिके। ईद सोमरस गही पुथी हिके। और महादेव के घर है, महादेव के घर है, यानी कि इसन मने महादेवस गही एड़पा हिके, नेखा कि महादेवस गही एड़पा हिके। फिर इसन झरिया के बैल चर रहा है, यानी कि कुँड़ुख़ नू बअनर झरियो गही अड्डो मेना लगी। तो इसन उसका कपड़ा लाल है, यानी कि आस ही किचरी खेसो रई, आस ही किचरी खेसो रई, यानी कि लाल रई, आस ही किचरी खेसो रई, यानी कि लाल, खेसो मने लाल मनी काली। और आगे एरदत, और इसन रई, आगे एरदत वीडियो एकासे लग्गा लगी संगी बगर नीम कमेंट नना की तेंगा, वीडियो आवाज सही क्लियर काली, वीडियो क्वालिटी सही से काली कि मा, और वीडियो ज्यादा से ज्यादा शेयर नना चिआ। होरमर संगी बगर हेद्दे, जितना भी क्षेत्रीय कार्यकर्ता, झारखंड पुलिस उत्पाद सिपाही, JSSC, जितना भी कुँड़ुख़ भाषा होआ की पढ़ान रबर हेद्दे होरमर शेयर नना चिआ। इसन एरदत तब आगे, इबड़ा बकपुन नू एम्है गही नता एड़पा गने, आस गही नता गाड़ी गने, नेखय गही नता एड़ा गने, सोमरस गही नता पुथी गने और महादेवस गही नता एड़पा गने, झरियो गही नता अड्डो गने, अरा आस ही नता किचरी गने अख़तारई, किचरी गने अख़तारई औंगे इबड़ा अदी ही नन्तउद मंजा। इसन एरा समझरका, इसन फिर से एरा तेंगा चाहदन। इबड़ा बकपुन नू एम्है गही नता एड़पा गने, आस गही नता गाड़ी गने, नेखय गही नता एड़ा गने, सोमरस गही नता पुथी गने, और महादेवस गही नता एड़पा गने रई, और झरियो गही नता अड्डो गने, अरा आस ही नता किचरी गने अख़तारई औंगे इबड़ा अदी ही नन्तउद मंजा। इसन एरदत, छठा एरदत या अदी गने नन्तउद, इया एन्दरा एन्दरा रई, नन्तउद, अदी गने नन्तउद, यानी कि संबोधन कारक। और एरदत, एका बक ती संगे मन्ना अख़तारई, एका बक ती संगे मन्ना अख़तारई, अदिन अदी गने नन्तउद बअनर। एकासे का, एकासे का इसन रई, मंडी संगेम दाली अमख़ी होआ, मंडी संगे दाली अमख़ी होआ। और इसन रई, सोमरी गने सोमरस बेंजरस। और इसन आगे रई, और एरदत, और इसन रई, वीडियो एकासे लग्गा लगी संगी बगरो, कमेंट नना की तेंगा फटाफट। और होरमर संगी बगरे, संगी छोटे बड़े भाई लोग शेयर नना चिआ, जितनी भी क्षेत्रीय भाषा यानी कि कुँड़ुख़ भाषा होआ की पढ़ान रबर हेद्दे होरमर शेयर नना चिआ वीडियो। बहुत इंपॉर्टेंट क्वेश्चन बनोई यति मेनी होरमी नू। तो फटाफट शेयर नना चिआ। और इसन एरदत, और आगे बआ लगी, इसन आगे बआ लगी, अड्डो गने एड़न होआ, अड्डो गने एड़न होआ। इया मनो कालो, इबड़ा बकपुन नू मंडी गने दाली अमख़ी, सोमरी गने सोमरस ही अरा अड्डो गने एड़ा ही संगे मन्ना अख़तारई। औंगे इबड़ा बक अदी गने नन्तउद मंजा। फिर से एरा, इबड़ा बकपुन नू मंडी गने दाली अमख़ी गने सोमरी गने सोमरस, सोमरी गने सोमरस ही अरा अड्डो गने एड़ा ही संगे मन्ना अख़तारई। औंगे इबड़ा बक अदी गने नन्तउद मंजा। और आगे एरदत, सातवाँ आगे एरदत, सातवाँ नू एरा, इया एन्दरा रई, अदी तुरु नन्तउद यानी कि करम कारक एरा। अदी तुरु नन्तउद यानी करम कारक, यानी करण कारक संगी बगरो, तनी बअदन, इया। मुजरा नन्दन इसन। अदी तुरु नन्तउद यानी कि करण कारक। इसन रई करण कारक एन्दरा बअना लगी, बकपुन नू एन्देर तुरु नलख मनी आद अख़तारई, अदिन अदी तुरु नन्तउद बअनर। बकपुन नू एन्देर तुरु नलख मनी आद अख़तारई, अदिन अदी तुरु नन्तउद बअनर। एकासे का इसन रई, हिंदी में समझाता हूँ, वाक्य में जो शब्द क्रिया के संपन्न होने से साधन के रूप में काम आए, उसे कारण कारक कहते हैं। यानी अब बरो, से बरो, के द्वारा बरो। और आगे एरदत, एकासे का एरदत, इया अब। वीडियो ज्यादा से ज्यादा शेयर नना संगी बगरो, वीडियो एकासे लग्गा लगी, कोर लग्गा लगी, दव मल लग्गा लगी, होरमा कमेंट नना की तेंगा और होरमा छोटे बड़े भाई संगे नना और आदिवासी ट्राइबल एजुकेशन सब्सक्राइब नना की जुड़ा कला और बेल आइकन भी दबा चा। अच्छा, और एरदत आगे अब एकासे का इसन रई, एकासे का रई, एकासे का टांगी से काट रहा, यानी कि इदी कुँड़ुख़ करी दरा बओ इदिन, टोंगे ती खोत्ता लगदस, और टोंगे ती खाड़ा लगदस मनो कालो। और वे लोग साइकिल से आए थे, वे लोग साइकिल से आए थे, अइसन रई, आर साइकिल ती बरचकर रहचर, कुँड़ुख़ करो, हिंदी करो अइसन रई। दीपक पेन से लिखता है, यानी कि दीपकस कलम तुरु टूड़दस, टूड़दस। और इसन फिर आगे रई, मंगरा झंडा से सांप को मारा, नहीं, सॉरी, संगी बगरो, इसन रई, मंगरा डांडा से सांप को मारा, डांडा से सांप को मारा, यानी कि मंगरस डंडा यहाँ इसन लिखचकर, इसन डंडा लिखचकर इसन। गलत लिखचा मंजी, इसन डंडा मनो। मंगरस टेम्पा तुरु नेर्रन पसचस। और इसन आगे रई, सोमरी मशीन के द्वारा बारी को पटाया। सोमरी मशीन के द्वारा बारी को पटाया, इदिन कुँड़ुख़ नू बओर ती इदिन सोमरस मशीन तुरु बटकी पटाबाचस। और इसन आगे रई, इबड़ा बकपुन नू टोंगए, साइकिल, दीपकस, मंगरस, सोमरस, आर खोतआ, यानी कि खड़ना हूँ मनो, और बरचर, कलम, टेम्पा, मशीन तुरु नलख नन्नर, औंगे खोतना मनी काली, यानी खोतना मनी खंडना भी मनो कालो, खंडना हूँ मनो समझा जरा। और इसन रई, बरचकर, कलम, टेम्पा अरा मशीन अदी तुरु नन्तुद मंजा। तो संगी बगरो, इसन समझरकर, इसन बआ लगी। तो वीडियो इसन इन्ना समाप्त नन्दन संगी बगरो। वीडियो एकासे लग्गिया, जादे लंबा गा मल ननोन, आगे ला जादे लंबा नन्ती बोर मनोन कानर। तो इसन वीडियो समाप्त नन्दन, इदी ही नन्तुद फटाफट शेयर नना चा, एक बार होरमर कमेंट नना, एकने एकने लग्गिया वीडियो, दव लग्गिया कि मल लग्गिया, एक बार कमेंट नना की तेंगा होरमर। होरमर फटाफट कमेंट नना और तेंगा। और ज्यादा से ज्यादा शेयर नना चा एक बार। एक बार होरमर कमेंट नना तो फटाफट। और आदिवासी ट्राइबल एजुकेशन एकदम सब्सक्राइब नना की जुड़रआ काला। इन्ने इन्ने वीडियो गुट्ठी एरा गे ख़क्खरो निमा गे जितना भी कुँड़ुख़ ती रिलेटेड, यानी कि बेंजा, डंडी, नेग, चार, होरमी इया ख़क्खरो, परंपरा, रीति रिवाज होरमी एरा गे ख़क्खरो इया, पढ़ाई से लेके रीति रिवाज से, परंपरा से, एकासे नेग चार मनी होरमी इया ख़क्खरो एरा गे निमा गे, इसीलिए वीडियो गुट्ठी सब्सक्राइब नना की जुड़रआ काला। आदिवासी ट्राइबल एजुकेशन इदा की यूट्यूब नामे की इदिन सब्सक्राइब नना की जुड़रआ काला। तो बहिन बगदन संगी बगरो, वीडियो इसन तंग नसाव नंदन, दव उल्ला होरमारिन। और अगला पढ़ोत कुँड़ुख़ वस्तुनिष्ठ प्रश्न पढ़ोत। इदी ही जितना पढ़चकत, इदी ही ना क्वेश्चन उत्तर ननोत अगला क्लास नू। तो धइन बगदन होरमारिन।